अले थन लःया एकदम समस्या खनी झीगु 8 नम्बर क्षेत्रखे। लः चाहिँ आः झीसं नं आः पहिला ला लः हे मवः, आः बल्ल बल्ल मेलामची बियाः 2 न्हू वः दाइ। तर लः स्वसा गनं लः हे मवः, गनं लः वः। लः वःसां ओभरफ्लो जुयाः अन यर्खापाखे ला धनं बाः बाः वं थें वेस्टेज मखु ला, वइत व्यवस्थित यानाः झीसं तयेमाः। अले गन लः त्वने मखंपिन्सं ला लः त्वने फइ नि सा। अले व लःया चाहिँ समस्या न्ह्याम्हं नं झी नागरिकतय्सं ला स्वच्छ लः ला त्वनेगु अधिकार ला झी फुक्कसिगु दु नि। व लःया लागि चाहिँ छु भूमिका जिं निर्वाह यायेमाः, व उके चाहिँ जिं याये धइगु चाहिँ जिगु छिकपिन्त व नं छगू वचन दु। अले शिक्षा स्वास्थ्यखे नं जिं तयागु दु। शिक्षा नं झीसं सरकारी स्कुलया शिक्षा व प्राइभेट स्कुलया चाहिँ मिले मजू नि, च्वय् व क्वय् दु नि उकेया। आः व सरकारी स्कुलत गथे यानाः गुणस्तर यानाः यंकेगु। उकेया व अप एन्ड डाउनया जुन अछिं दु नि लेभल, उकेत गथे यानाः न्यूनीकरण यानाः यायेगु धइगु चाहिँ व नं छगू जिं तयागु दु। अले स्वास्थ्यखे नं पहिलाया अछिनय् चाहिँ उद्योग मन्त्रालय दुगुलिं चाहिँ अन जिपिं चाहिँ व स्वास्थ्य अछि नेपाल औषधि वनेमाः, जिपिं अछियात वनाच्वनेमाःगुलिं चाहिँ झीसं चाहिँ 97 वटा वासः चाहिँ फ्री बी खनी। सरकारं फ्री ब्यू धइगु नियम दु खनी। तर झी गनं नं हस्पिटलय् व वासः मब्यू खनी। मब्यू जूगुलिं चाहिँ जब ब्यू धकाः निर्णय याःसातं जनतायात ला व बीमाल नि, उके व ला व्यवस्थापन यायेमाल नि। उके जुल छगू, अले छगू चाहिँ झी ज्येष्ठ नागरिकतय्त चाहिँ आः वासः चाहिँ फुल फ्री नं यायेमाः पुरा धइगु चाहिँ व छगू नं दु। अले झी ज्येष्ठ नागरिकतय् छु धाःसा आः यक्व झीगु छेँय् नं ला मनूत ला युवात ला पिने नि, गुलिं +2 वंसातं पिहां वनी, गुलिं ज्या यायेत पिहां वनी, बलय् यक्वसिगु छेँय् ला बुढाबुढी, बुढाबुढीत जक दु नि सा। अय् प्रब्लम जूगुलिं चाहिँ अमि एक्लोपन मजुइमा धकाः चाहिँ झीसं चाहिँ चाइल्ड केयर सेन्टर धकाः चाहिँ शिशु स्याहार केन्द्र धकाः चाहिँ कन्सेप्ट ला झीगु पहिलांनिसें वये धुंकल। तर झीगु ज्येष्ठ नागरिकतय्गु चाहिँ मरु नि व कन्सेप्ट ला। व ज्येष्ठ नागरिकया सम्मानया ला एक्लोपन मजुइमा धकाः चाहिँ स्थानीय तह नाप समन्वय यानाः, स्थानीय तहयात समन्वय यानाः झी वडा वाइज चिधं वडायात छगू, ततःधं वडायात निगू, व स्वयाः चाहिँ छगू छगू समन्वय यानाः छगू छगू केयर सेन्टर चाहिँ च्वय् नं सरकारी अछिन सरकारं हे समन्वय यानाः व चाहिँ तयाबीमाः धइगु चाहिँ डर लगे जू। छगू हेल्थ असिस्टेन्टया छेँय् अथे याकःचा च्वनाच्वनीगु सियां ला अन वनाः हानं चान्हय् च्वनीगु मखु, न्हिनय् जक असियां च्वनीबलय् अमिगु चाहिँ खँ खिं ल्हाइबलय् थःगु पीर मर्का फुक्कं बिसय् जुइ, व चाहिँ मेन्टल इस्युज नं जुइ मखु। अले हापिं याकःचा जुल जि धइगु अय् फिल जुइ मखु धयाः चाहिँ जिं चाहिँ डर लगे जू नि। हानं छाय् धाःसा जिगु नं मां फुक्कं पिने जू नि, जि मामि नं याकःचा छेँय् जि खना जिं छु अमिगु समस्या। व जूबलय् चाहिँ मखु बा, ज्येष्ठ नागरिकतय् चाहिँ थज्याःगु व्यवस्था जुइमाः नि। आः मेपिं ला थन च्वंपिं नं फुक्कं बिजी जुइ नि। जुइ व छगू नं तयागु दु।